थाली बजा द्यो, लाडू बांट द्यो। थाली बजा द्यो, लाडू बांट द्यो, किस्मत भी आज तो स्याणी होई सै। थाली बजा द्यो, लाडू बांट द्यो, किस्मत भी आज तो स्याणी होई सै। भाग जागे, लकीर सुधरगी रे, आज घर में लाडो राणी होई सै। आज घर में लाडो राणी होई सै। सारयां नै मेरी ओर तै, निक्की देवेंद्र सिंह की ओर तै हाथ जोड़ के नै राम राम, प्रणाम, जय हिंद। तो जी, आज की कविता उन खातर है जिननै अपणी लाडो, जिननै अपणी बेटी बड़े लाड तै पाली है, जिननै बेटी बेट्यां में कदे फर्क नहीं समझा। जो बेटी काले बस चालणी सिखाई थी, आज वा इतनी बड्डी होगी कि बेरा ना कितने एक रिश्ते एक माला में पिरो रही है। तो उसे बेटी खातर है, सुणियो। बाबू का मान माँ की वा पहचान सै। बाबू का मान माँ की वा पहचान सै, सारयां की लाडली अर भाई की वा जान सै। बाबू का मान माँ की वा पहचान सै, सारयां की लाडली अर भाई की वा जान सै। मुंह उतर जा सै उसका तो किसे का बर्दाश्त नहीं होती। मुंह उतर जा सै उसका तो किसे का बर्दाश्त नहीं होती। उसके ऑर्डर के आगे फेर कोई दरख्वास्त नहीं होती। माँ मारया करदी रोज ताने, माँ मारया करदी रोज ताने, अगले घर तै उलाणा ल्यावेगी। माँ मारया करदी रोज ताने, अगले घर तै उलाणा ल्यावेगी। बेटियां का तो यो है के काम आवे है तो ब्याह कर द्यो, ब्याह की उम्र हो रही है तो काम सिखा द्यो। तो उसे पे है कि माँ मारया करदी रोज ताने, अगले घर तै उलाणा ल्यावेगी। रसोई में तो कदे बड़ के नी देख्या, अगल्यां नै के खुआवेगी। छोटी सी गुड़िया, वाए छोटी सी गुड़िया के दम पे आज एक घर बस रह्या सै। वाए छोटी सी गुड़िया के दम पे आज एक घर बस रह्या सै। इतनी बड़ी कद होई लाडो, तेरे तै घर का जाचा जच रह्या सै। इतनी बड़ी कद होई लाडो, तेरे तै घर का जाचा जच रह्या सै। लड़कपन में लुगड़ी की साड़ी, लड़कपन में लुगड़ी की साड़ी, इब ब्याह के जोड़े में, इब लाडो बड़ी होगी। तो उस पे है कि लड़कपन में लुगड़ी की साड़ी, इब ब्याह के जोड़े में, यो ल्या द्यो मन्नै वो ल्या द्यो, पर इब सबर सै थोड़े में। घर होया पराया किसे और की सूं, घर होया पराया किसे और की सूं, कितने घर जोड़ूं मैं बाबू, मैं के बस एक डोर सी सूं। कितने घर जोड़ूं मैं बाबू, मैं के बस एक डोर सी सूं। आगे न्यू है के जद लिकड़ी आह तो सब तै पहला लाडो ए आई। माँ बाप के किमे हो जा, माँ बाप जे दुखी हैं तो सब तै पहला देख लियो लाडो ए आवेगी। तो उसे पे है के जद लिकड़ी आह तो सब तै पहला लाडो ए आई। बेरा नै कुण सी माटी की भगवान नै बेटी बणाई। बुढ़ापे के सहारे की लकड़ी बेशक टूट जा, बुढ़ापे के सहारे की लकड़ी बेशक टूट जा, थारी लाडो बण के रहवेगी सिर का ताज, बेशक आखिरी सांस क्यों ना छूट जा, बेशक आखिरी सांस क्यों ना छूट जा। अंत में न्यू है के कितनी ए पढ़ा लिखा द्यो, बस बदले यो एक रिवाज नहीं। चाहे बेटी पांच पढ़ी हो, चाहे बेटी हो अफसर, ब्याह बाद में सारां नै अपणा घर छोड़ना पड़े है। उसे पे है के कितनी ए पढ़ा लिखा द्यो, बस बदले यो एक रिवाज नहीं। हर एक ईंट में गूंजा करदी आवाज, उस घर में बेटी आज नहीं। अपणी पराई कर दी, अपणी पराई कर दी, किसी और की बेटी अपणा ली रै। लिछमी के रूप में आई बहू राणी, के होया जे अपणी लिछमी जा ली रै, जे अपणी लिछमी जा ली रै। तो जी, काम कुम तो होंदे रहेंगे, बस इतना आणा चाहिए कि बेटा हो चाहे बेटी, बस भूखे ना रहवे। तो धन्यवाद उनका जिननै अपणी लाडो इस तरह पाली है, इतने नाज तै पाली है। अर बेटी सिर्फ बचाणा काफी नहीं है, तो इब बेटियां नै समान दर्जा देणा है और समान लाड देणा है। तो मन्नै पूरी उम्मीद है कि या कविता सारां नै पसंद आई होगी। पसंद आण तै ज्यादा जरूरी है कि समझ आई होगी कि बेटी अर बेटे में फर्क नहीं होणा चाहिए अर बराबर का लाड होणा चाहिए। धन्यवाद। राम राम।